हेलो दोस्तों, नमस्ते। मेरा नाम कविता है। मैं आप सभी को एक खिचड़ी गीत सुनाने जा रही हूँ। अगर मेरे गीत अच्छे लगे तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और कमेंट करें। ने में बैठी बहुरिया मन ही मन सोचै मन ही मन झंकाई हो। राजा आई गईले खिचड़ी के दिनवा खिचड़िया के न लावई खिचड़िया के न लावई हो। राजा आई गईले खिचड़ी के दिनवा खिचड़िया के न लावई खिचड़िया के न लावई हो। अंगने में बैठी बहुरिया मन ही मन सोचै मन ही मन झंकाई हो। राजा आई गईले खिचड़ी के दिनवा खिचड़िया के न लावई खिचड़िया के न लावई हो। इतनी बचन सुने पियवा त धना का समुझावई तो धना का समुझावई हो। धना तोरा भैया गए परदेसवा खिचड़िया कैसे लई है खिचड़िया कैसे लई है हो। धना तोरा बिरना गए परदेसवा खिचड़िया कैसे लई है खिचड़िया कैसे लई है हो। अरे अरे रचना चिरैया आंगनवा हमरे अवत्यु आंगनवा हमरे अवत्यु हो। चिरई लाई जातु नैहर के खबरिया संदेशवा पहुँचायु तू संदेशवा पहुँचाऊ हो। चिरई लाई जातु नैहर के खबरिया संदेशवा पहुँचाऊ तू संदेशवा पहुँचाऊ हो। चिरई लई न जातु हमरो संदेशवा तो भैया आगे कहतु तो भैया आगे कहती हो। इतनी बचन सुनी सासु तो बहुत दुखित भाई बहुत दुखित भाई हो। इतनी बचन सुनी सासु त बहुत दुखित भाई बहुत दुखित भाई हो। बहुअर तोरा भैया छाए परदेसवा खिचड़िया कैसे लाई है खिचड़िया कैसे लई आई हो। बहुअर तोरा भैया छाए पर देसवा खिचड़िया कैसे लई है खिचड़िया कैसे लई आई हो। बहुअर तोरा बापई हाय बूढ़ापा खिचड़िया कैसे लाई है खिचड़िया कैसे लई आई हो। बहुअर तोरा बापई के आई गए बूढ़ापा खिचड़िया कैसे लाई है खिचड़िया कैसे लई आई हो।